का रे कौनो नेता के रैली निकलल बा का जे भैंसा लेखा तुरैल बड़ा सा। तू अपन अखिया के चश्मा उतार के देख केकर रैली हो। अरे पावर स्टार के रैली बा। जरा अखिया के पास से चश्मा उतार के देख। पावर स्टार उतर गइल बारे फील्ड में तो अपन कुर्ता पैजामा के नारा बांध ले, काहे कि अब ढीला होखे वाला बा। का रे बोलता रे तोहरा ऐसन कितना अइले रे आ कितना गइले। स्टार हुआ, घंटा के स्टार हुआ। थोड़ा सा अच्छा तो हम स्टार है यार। बैठ के स्टडीगिरी जेकरा हाथ में रहे ना ओकरा के स्टार कहल जाला। भाव भाव हाव हाव करे वाला के स्टार न कहल जाला, ओकरा के लोग पागल कुत्ता कहेला। प्रणाम नमस्कार, हम संजय बेदर्दी। कभी मिल लिया हमारे से, ठीक बा खेसारी भाई। केहू केहू के छोड़ न कहब न तो तोरा मरसाई बारा जल्दी लागेला। काहे कि तू रहे तो बस इतना ही में समझ जेबा। जय हिंद, जय भारत, जय बिहार।